का जाने का करत ये छोटा की तनी आवत ना कि हम गोड़ में काने का हो गल बहिन कि कोनो निहार दिल बैस कि का बड़ा कुकुलाता बा ए छोटकी हाँ दीदी का बचिए तारो भी तक नींदे ना पूरा होला का कपड़ा पसारत रही नींद कपड़ा पसारत रही लड़की हमार मुत के धत ले रहे का करत हो एगो बात कही कह बेटौआ तो शादी माने तो होइए गइल हां आ 3 दिन से लाइल बनो आ हमरा तो लागत नु आ गइबे रहत नु हमरा तो लागत ने के रही उनकरा पर हां तो कैसे रही हन खेला जाना तो रू कौन खेला तवन देखावे में बिया क दलन बेचारी के कैसे रहते ना नहर बिया तो नइखे कहत 3 दिन से ताकती या कि आबई हन लेकिन उ काहे खाती हमरा के नइखे लागत नु कि इनकरा पट्टी की के ओहे हां त ऐसे रहन रहे त कोनो मेरा न टिकी हसन मेरा रू लिया के ध दे बाखिया पिए बना के प्यार दुलार ना देबे त तार के मुंह देख के तार जी और रतिया में आधा निकल के कहां जालन ओई खिलवाड़िया फिर जात होई हन और कहां ये दादा और जान जाई त का करी कही के हमर किस्मते करम फूट गई का जान जी बेचारी के किस्मत करम फूटल बा कैसे ना पाइली ना तो निमन जान जैत ना त हमरा लख रहित ना बियाह करी जल्लू केहू कह के करेला ई बताई तब का कि आ गइल बिना बाबू माई से पूछले कहले दाज के लड़की डेट में बैसन के कथि से लड़का लड़की सामने फेस टू फेस देखब जा ठीक ना हां सामने देखम जे तब बियाह करम जा देखत रू रहनो चाल से चाहे चलन से ओकर व्यवहार से एकदम सीधापन लेखा लागतिया हम देखत नहीं खी एकदम सीधा वाला लड़का में लेकिन एबार हम देखनी नु त बड़ी ओकरा के मुंह लागला बैठ रहे मन मार के बैठिना लाजे ए बेटौआ के लाज हाया लागता कि घोर के पी गुल बाड़न कहां कहे बिहा त हमरा बुढ़िया हमार मरत रहता नु त किरासन गिरा के सीधे जिंदे लहका देती उनकरा के ओही ओ करे के नो ओकर छोटा ला सर के मारी जा बेचारी जहिया लाइल बेनु का खाली पूरी टुंगले बिया ना ओही में से एगो हम देले बनी खाए के उहे खइले बिया ओकर जीवना हो केहू के सबक अपना ससुरा गोइनी सबसे हंसी बोली अपन पति से प्यार करी अच्छा से रही बताओ बेचारी के करम जर गेल की आ गेले ता इनकरा खुद सोचे के चाहिए चलो ठीक बाटे हो तनी देखो तनी का करते घर में ठीक ना जाई ना देख हां जाई हम जात नहीं कपड़ा पसारे ऐसे हम ना देखल रही रही के बन खेखर लेउ मारो दिमाग ढेर चलता आज न जात न को मौगी के सारे बतिए बताते हैं बता कैसे ना फोड़ भांग देते न कि नती चलिए न करैली के बिया पीनत देखो इनकरा के कैसे हम एबरा फोड़त पता नहीं कहाँ 3 दिन से जातनी बस रतिये में जातनी कि ओन ऐसा बिजनेस करतनी कि बस नाइट मूड में काम होला वो का सोच के आइल हनी अपने गांव से कि हमार सखी के गने कहां से कि तोर बियाह होता है गने ई का न नैहरे सुख न ससुरे सुख कहिया कबले आई रे भगवान जल्दी में आ जाती डर लगता है अकेले का करता हो काजी का हो तो बड़ा गंदा आदत बाटे भाग अरे गंदा का आदत बाटे 3 दिन से छोड़ के रतिये में चल जाता नहीं काहे जो अरे भर जिंदगी रहे बटे तोहरे बजे ला तो चल जाई ना अच्छा भर जिंदगी तोहरे संगे न रहे के बाटे भर दिन से नहीं खेना मतलब भर दिन तो हम सबके साथे रही ना दीदी के संगे रही ना मम्मी जी के संगे रही चाची जी के संगे रही ना लेकिन रतिये में तो सोचे के चाहिए ना कि अकेले रहत हुई तो तारा डर लागेला अकेले डर ना लगी ई बताइए आप जाई ना कहां हमके बताई ना कहां अरे ओइसन काम हटे न जान तो रतिये में कामे होखेला कि ऐसा काम बाजी कि राती में काम होला मच्छर चाहिए ना मारे जाए ना यार समझ जाऊ है मछरिए मारे के ते हमार तो बाबूजी कहता ना कि अब नौकरी करी ना कोनो चीज अरे हम कहीं जाए ना लेकिन तार बहुते हमारा ख्याल रहेला जौन वैसन बात नहीं है झूठ बोलत नहीं यार तारा से हम झूठ बोल सकी ना आज की डेट में सबसे विश्वास टूट गइल बाटे वैसन नहीं है कोनो बात जौन ठीक बा लेकिन देखी राती में जाई मत की कर फोन आवत जी फोन कोई के नहीं समय देखत नहीं कितना अभी समय होगा ताटे अभी 12 बजे था हां 12 बजे ताटे अब 12:30 लगल होखी ठीक बा हां तो टाइम का देखत नहीं इतना रतिया के सुती चले तू सुता हम आवत है ठीक बाटे कहां जतनी अरे बस जी के बाप समझ जा कि तू कहला ना कि मछली मारे राती में जाई ना तो समझ जा कि मछली मार जाई ना
वैसन काम है कि राती में होके कर मत जाई ना, आज मत जाई ना जाते रुको, आज भर चल जाए तो ठीक बटे। आज भर सुते तो हम कर से तब पर ओकर बाद फिर बस कहीं ना करी ना, ना झूठ बोली ना। सुतिए तो बेरा आराम से ठीक बटे। हम लगले में आज में आधे घंटा आराम में से सुतब कि अब छपटा के सुतब। ई जाई ना कहाँ, बस रतिये में देखो 12:30 बज गई, निकल गई। जा तनी दीदी के बोलाए कि दीदी, ए दीदी, दीदी का हो आई ना तनी घर में, डर लगता जी। आव तनी रह। ई नानू लोग से बोले के ना मन करला, डर लगेला। अपन दिल का बात क्या नहीं का कौन हो कनी अजीब बना अब बेटा हुआ हो नहीं खे। वो तो वहाँ के 10 मिनट हो गए, 20 मिनट गईले। आ एगो बात कर ले पूछी। ए दीदी एगो बात कही हम आपसे। हाँ देखिए हम बहुत हरले बोलैले बानी, ई जाई ना कहाँ, जब रात होला ना तभी चली ना। 3 दिन हो गए, तीसरा दिन हवे, यही गाने मने चली। का कही ये बच्चिया अपन दिल के हाल ये बताई कि तार माई तार से कहले ना रही कि हइसन हइसन लइका ह। हमारे घर में तो बड़ा यहाँ के इज्जत करना जी। इज्जत हाँ। फजीहत लेखा लइका बड़न ये भल जिन्ना का तो बोली कि हमारा तारा मरद ठीक होई। भइल रहे बच्चिया, सही में कहतनी ना, उ हमार देखो मरद होई। क्रिया खा के कहतनी ठीक ना, तहरे ना विश्वास होई त इनका से हमरे बियाह होके के रहे आ ना भइल हो जौन कह के ठीक हम काहे के माई भी जान के हुए। यही से ना गांव टोला मोहल्ला में ना एती ठीक कह के जानबूझ के बियाह कइल जाला। तो ई करत का बानी? करत बानी है रखले बन राम खेलावन के लड़किया के। आई ये दीदी, हाँ। बाक दीदी ऐसा मत कहीं। काहे ना आप लोग पहले ही कहनी जब हमरा देखे जैसी आनी बच्चे कोई के घर ना उजाड़े के चाहिए जरूर। केहू के घर ना उजारे के चाहिए, लेकिन केहू के लड़की का जिंदगी बर्बाद करे के चाहिए। हाँ? खेलवरिया देखबू त बाला लिपस्टिक चूड़ी मारी बगली में भर भर ले जाके देखनी पुअरा के गाला कर दे। और रानी ना रही बाला या लिपस्टिक लेके जब दूसरे के भातारे से होके रहे के बाटे तो गोबर गोनी नु पी के तो देखो तनी नु के मार हारा हर निकाल के देतन बगली में ले। तो हम कहनी कि बतावा बेटा हुआ के लाज डर ना के तरी करतवन। इनहु के सोचे के चाहिए ना कि हम अब हमार बियाह होइल तो छोड़ देई, हम ना रहब, हम अपनी माई के फोन करके हम चल जाए। विकास कुमार बड़ू बियाह बोलते का हो तार अभी से मिल जाए असन कई को खोजबू त नीमन नीमन मिलिया तो चाहे ना मिलिया से, लेकिन एंगा ने रखब तो हम ना रह। आज 3 दिन से 3 रात से गायब हो जाता है। अरे बच्चे तार करम ए जब आई नहीं यहाँ के बना के खियावे ऐसे ना घर में आगल के तार करम फूट गेल हम ना रहीती। जबकि सुहाग रात मने ला हमनी के कतन बढ़िया से बोला बतिया पति पत्नी के व्यवहार प्यार दुलार मिलेला। आ तू बच्ची आइलू सुखल है सुत तो सुखल है उठ तो सुखल है अपन बेचारी सुखल ताकत यही तरी आई पैसा मत रही को कर हम मछरी मारे जाई ना, रतिये में जाल फेंकी ना त उहे न मछरी में खेलवाड़िया फिर जाता रह न। दिन में मछली मारला के राती में मछली मारला, राती में चिल्ला ना में कि हमके लगला पैसा दो ना, हम जाल किने के बाटे ना हम झूठ देनी है पैसा। जाल किने के बा खेलवाड़िया मन सुनले रही लुकाई के खिड़की में है कहते कि हम पाउडर और राई बाटे कि न बना त तार से ना बोल वही खातिर पैसा बहाना से मंगले होइहन। चलू चलिए जाए दी तो हम जाते नहीं, अपनी माई के फोन कर, माई से फोन करा के चल जा। हम चल जाए, सुबह रोते चल जाए। आता कहनी न कि जाता नहीं कहियो मते बच्ची हमरा के दल्लू ना, हम ना लड़का कहो। बड़ा छटिया हो लग ना ये दीदी कैसन किस्मत हमर कहां लेके चली ठीक न आज न त हमरा कहनी ये सिखल लेबे कहले हमर बाबूजी ना देखना कि कैसन रहना ये लिया के भटिया दियो ना। आई कुल दोषी बाबूजी के भैया के दे। नमस्कार प्रणाम, हम खुशी गोड़ छुके गोड़ लागत नहीं। आई पारिवारिक वीडियो रहा अच्छा लगी तो दिल से लाइक करब जा, शेयर करब जा, कमेंट करब जा। बाय बाय।